అందరికీ శుభోదయం ఫ్రెండ్స్ ఈరోజు మా ఇంట్లో ఇలా సింపుల్గా చేసుకున్నానండి ఆరుద్ర నక్షత్రం కదా తర్వాత శివాలయంకి వెళ్ళాను శివయ్య కోసం మనం ఒక పాట పాడుకున్నాము भगवान् मयम् माया संहार भगवान् मयम् सत्यरूपदर्शनं भगवान्मयं भगवान् मयम् भगवान्मयं भगवान्मयम् अन्तां भगवान् भगवान्मयं कानराणि लोकानि भगवान्मयं जन्मकर्मनासनं भगवान्मयं नित्यसच्चिदानन्दं भगवान्मयं भगवान्मयम् अभवान्मयम् भगवान्मयम् अन्तां भगवान्मयं श्रीसच्चिदानन्दं भगवान्मयं प्रेमो भवप्रभावं भगवान्मयं मधुरजीवनवैभवं भगवान्मयं भगवान्मयम् अतां भगवान्मयं भगवान्मयम्

ఎలా ఉంది ఫ్రెండ్స్ పాట నాకు కామెంట్ చేయండి అలాగే అమ్మవారిని స్వామివారిని చేశారా థ్యాంక్ యూ ఫ్రెండ్స్